मेरा बेबी का सावर है, बेबी का सावर है, आज मेरे बेबी का सावर है। हेलो गाइस, नमस्ते, नमस्कार, प्रणाम संपूर्ण गोटे की वेलकम टू माय मिनी ब्लॉग ऑफ माय बेबी शावर। मिनी ब्लॉग कैला तो हम पूरा ब्लॉग नहीं देखाब सकै छी। अखन बेबी शावर तो हमर रियल के भेल छले, मतलब गोद भराई, और तै के बाद ओइमे प्लस हमरा शूटिंगो होई छले, कैला कि हमरा बेबी शावर के शूटिंग करे के छले, गोद भराई के शूटिंग करे के छले। हमरा सबके नया सीरियल आबि रहल है और हम कनी दिन बाद हमर डिलीवरी है, कनिके दिन बाद, बहुत जल्द, तै दुआरे हम जल्दी सीरियल एकदम शूट क के ख़त्म क के हम बच्चा के डिलीवरी क के कनिका दिन आराम करबै सोचने छलिए। तै दुआरे जल्दी सीरियल हम ख़त्म करऽ चाहै छली, तै दुआरे ब्लॉग पूरा नहीं देखा सकै छी। जखन सीरियल रिलीज भ जतै, ई सीन सब रिलीज भ जतै चैनल पर, तै के बाद हम पूरा वीडियो अहाँ सबके ब्लॉग देखेबै यह चैनल में। आज मेरा बेबी का सावर है, बेबी का सावर है, आज मेरे बेबी का सावर है। नहाने का सावर। यार देखियो गाइस, सामान सब आज मेरे आई हमर बेबी के सावर है, बेबी के सावर है, आई हमर बेबी के सावर हाँ है। दीदी, हम सबका बेबी के सावर है खाली जिंदाबाद जिंदा। ओके गाइज, तो अहाँ सब देखलिए हम बेबी शावर के दिनों बहुत मजाक मस्ती कर रहल छली, और हमरा सबके ओते पता नहीं है कि केना गोद भराई करे है, केना करे है। ई रीति रिवाज तो मतलब नया में आयल है बेबी शावर कह का, लेकिन जे हमरा सबके आंटी सब छलखिन वो सब कहलखिन कि मतलब हम सब करबै, अहाँ के नहीं पता है लेकिन हमरा सबके पता है, वो करे है तो बढ़िया होई है माँ के लागी और बच्चों के लागी। तो वो सब अपन विधि विधान से अपन मैथिली परंपरा अनुसार केलखिन, मतलब कान में हमरा कुछो कहबो गेलखिन, और उन कहाँ दुनी नहीं कही है। देखिए शूटिंगे होई है और हमर बेबी शावर सेहो होई है, कान में कुछो कहलखिन, हम आशीर्वाद ले लिए। जत्ते बड़ बुजुर्ग छलखिन सब गोरा हमरा आशीर्वाद देलखिन, हमरा हमर बच्चा के, और हमरा बहुत नीक लागलै। पहिल बाजी हमरा साथ एहन भेलै और हमरा बहुत नीक लागलै। और अहूँ सब हमरा बहुते आशीर्वाद दियो, अपन मन से, अपन कमेंट में दियो, सबगर आशीर्वाद दियो हमरा हमर बच्चा के। तो ई हमर छोट सी मिनी ब्लॉग बेबी शावर के गोद भराई के नीक लागत तो जरूर लाइक शेयर कमेंट करब। थैंक यू।